अस्सलाम वालेकुम। ममन सिटी मिठवर बाबा आला बिन करन ते बैटबाज़ी ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते बिन करन ते चटा बेटी पार्ट नंबर 59। दम बदम हुजन सजण हरदम हुजन संदम जानम हुजन सजण हमदम हुजन जंहिं नज़र मिलाए ज़ख़्मी मिठू कयो आहे मुंहिंजे दवा हू ई आहे हुन जो तलबगार आहियां उन्हीअ जे करे हिन मूंखे नवाज़ियो दर्द ज़माने में तॾहिं बि हिन जे लाइ दुआगू परवरदिगार आहियां इन्हीअ करे जंहिंखे हर मोड़ ते ॾुख मिलिया हुजनि ख़ुशीअ खे हू किथे सुञाणंदो आहे जे तुंहिंजा आवाज़ गूंजजनि पिया हरदम ॾाढा सुहिणा प्यारा लॻनि था ॿुधजनि था जंहिं दम लही वहम बि वेंदा तुंहिंजे ईंदे ख़ुशी पवंदी मिली दिया को पाए विया मन लुभाए विया वरी कॾहिं दा लाइ वाझायां पैसे सीड़ा ऐं सांदारो हिकिड़ो तरण लाइ त ॿिए में विझिबो पाणी ऊन्हारे सियारे मिठू कमु पए उन्हनि में सीड़ा ऐं सांदारो हिकिड़ो तरण लाइ त ॿिए में विझिबो पाणी ऊन्हारे सियारे मिठू कमु पए उन्हनि में नमी खमी निहार होए जो होशियार तिरकण ठही तड़ में ठिजो हर वक़्तु तयार मटा ॾींहुं मयार त मिठू सालक ॿुधायो की न की कीअं हूंदा कहिड़े हाल में हूंदा ख़ुशि चाक चङा भला आऊं न ॼाणा जिन खे परवाह न आहे थोरी बि मिठू इहो ख़बर न आहे सॼी राति छो जाॻंदो आहे ही जे अहिड़ा हाल थी पिया आहिनि ॿुॾटर में जहिड़ो आहियूं कंहिंखे क़ीमतूं दिलि में पिया चाहियूं तूं ईंदे कॾहिं ईंदे ख़ुशहाल पऊं थी थियो वेटर पवन मोहबत सां तबीब भला हबीब भला नसीब भला मिलियो सिहत पवे सुठी थियनि थियूं सराहियूं सभु कार अरकान अहिड़ा अटनि वरियो हिकु ॿियनि सां गॾु ख़ुशहाल घणो मिठू मोहबत में आहे मेठ घणो सम्झ में सम्झी ॾेठ वेठ घणो समझदार अरमान घणा ॻाल्हियूं घणियूं पूर पचाइजनि पिया थी हल पवनि ईअं बि थींदो डोग बि झुरंदा हुया तूं न आए डोग बि झुरंदा रहिया तूं न आए डोग बि झुरंदा रहिया तूं न आए घणो इंतज़ार कराई गुल कुमाइजी विया यावरी करे बराबर मुंहिंजा मौला आसव में डूबजनि करीम रहीम कम थियनि मिठूअ जा घुरां पियो दुआ हर हर